ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्तुदिभिस्सीदसादनम् आपल्या गुरूचं स्मरण करायचं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः. सद्गुरवे नमः. ध्यायामि चिन्तयामि सकलोपचारार्थे नमस्कारां समर्पयामि नमस्करोमि. अथ ध्यानं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय जय नमः. ओं भृगुवस्वः श्रीरामचन्द्रदेवताभ्यो नमः. ध्यायामि ध्यायेध्यानार्थे आवाहनार्थे शिवा आवाहनार्थे प्रसीदरपत्रं समर्पयामि. ओं भृगुवस्वः श्रीरामचन्द्रदेवताभ्यो नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. पाणी प्रोक्षण करत आज सगळं प्रोक्षण देवा पाणी ओं भृगुवस्वः श्रीरामचन्द्रदेवताभ्यो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. मुखे आचमनीयं समर्पयामि. स्नानं समर्पयामि. स्नानान्ते आचमनीयं समर्पयामि. स्नानकाले पयारि पञ्चामृतस्नपजिष्ये. पयोदधिघृतञ्चैव मधुशरकरया हरिं स्नापयामि महाभक्त्या प्रीतो भवसुदेश्वर. ओं भृगुवस्वः रामचन्द्रदेवताभ्यो नमः. पञ्चामृतस्नानं समर्पयामि. पञ्चामृतस्नानानन्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. ओं भृगुवस्वः श्रीरामचन्द्रदेवताभ्यो नमः. सकलोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. ओं भृगुवस्वः श्रीरामचन्द्रदेवताभ्यो नमः. हरिद्राजकुङ्कुमं सकलसौभाग्यद्रव्ये समर्पयामि. ओं भृगुवस्वः श्रीरामचन्द्रदेवताभ्यो नमः. तुलसीदलपत्रं समर्पयामि. ओं भृगुवस्वः श्रीरामचन्द्रदेवताभ्यो नमः. स्थापितधूपं समर्पयामि. स्थापितदीपं समर्पयामि. ओं भृगुवस्वः श्रीरामचन्द्रदेवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे स्थापित आसादितो पंचामृत नैवेद्यं समर्पयामि. त्वं ग्रहण परमेश्वरो गायता. ओं प्राणाय स्वाहा. ओं पानाय स्वाहा. ओं व्यानाय स्वाहा. ओं उदानाय स्वाहा. ओं समानाय स्वाहा. ओं ब्रह्मणे स्वाहा. कमलदिक्परिवर्पणः नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. पुनर्नैवेद्यं पुनर्नैवेद्यं ओं प्राणाय स्वाहा. ओं पानाय स्वाहा. ओं व्यानाय स्वाहा. ओं उदानाय स्वाहा. ओं समानाय स्वाहा. ओं ब्रह्मणे स्वाहा. कमलदिक्परिवर्पणः उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. ओं भृगुवस्वः श्रीरामचन्द्रदेवताभ्यो नमः. करोद्वरदनार्थे सपुष्पचन्दनं समर्पयामि. मुखवासार्थे पूगीफलताम्बूलं समर्पयामि. सुवर्णपुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि. फलार्थे उपकल्पितफलं समर्पयामि. नमस्करोमि. ओं इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि तथे पदं सपूषमस्य पाकं तुले. ओं भृगुवस्वः श्रीरामचन्द्रदेवताभ्यो नमः. मन्त्राक्षतां समर्पयामि. नमस्करोमि. अनेन कृतपूर्वाराधनेन पञ्चामृतपूजनेन श्रीरामचन्द्रदेवताः प्रीयन्ता. उत्तरेन्द्रमाल्यं मिश्रस्य अभिषेकं कुर्यात्. उत्तरेन्द्रमाल्यमिश्रस्य अभिषेकं कुर्यात्. ओं सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वजम्भुवं विश्वं नारायणं देवमक्षरं परमं पदं विश्वतः परमां नित्यं विश्वं नारायणगं हरिं विश्वमेवेदं पुरुषस्तद्विश्वमुपजीवति पतिं विश्वस्यात्मेश्वरगुं शाश्वतगुं शिवमच्युतं नारायणं महात्मेयं विश्वात्मानं परायणं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायणपरं ब्रह्मतत्त्वं नारायणः परः नारायणपरोऽध्याताध्यानं नारायणः परः यच्च किञ्चिज्जगत्सर्वं दृश्यते श्रूयते विवा अन्तर्बहिष्यतत्सर्वं व्याप्य नारायणः स्थितः अनन्तमव्यजं कविपुंसपुत्रेऽङ्गं विश्वजम्भुवं पद्मकोशप्रतिभाजकं हृदयच्चाप्यधोमुखम् अधोनिष्ट्यादितस्यां तेनाभ्यामुपनितिष्ठति उज्ज्वालमालाकुलं भाति विश्वस्यायतनं महता सन्ततगुं शिलाभिस्तुलं वत्याकोश
सन्निभं तस्यान्ते सुचरकं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितं तस्य मध्ये महारत्नविश्वार्चिर्विश्वतोमुखः सोमभुग्विभजन् तिष्ठन्नाहारमजरः कविः तिर्यपूर्भुपदशायेरश्वयस्वस्य सन्तता सम्प्रापयति स्वं देहमापादकलमस्तकः तस्य मध्ये बन्धीका अणीयो वर्ध्वा व्यवस्थितः नीलतोजितमध्यस्थात् विद्युल्लेखे मुभास्वरा नीवारशोपवद्धन्वे पीताभाः स्वत्यणोपमा तस्याः शिखाया मध्ये परमा आत्मा व्यवस्थितः सब्रह्म सशिवः स हरिसेन्द्रस्योऽक्षरः परमस्वराट ऋतकं सत्यं परब्रह्मपुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरे तद्रूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ जातवेदसे सर्वामसोमराति यमोनिदः दिवेदः सरः परशतति दुर्गा विश्वानाथे सुन्दरितात्यग्निः नामनिमृणान्तवसार्कवन्ती करमुखरे दृष्टाः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः अग्ने त्वं पारिजातव्यो अस्मान् स्वस्ति भरति दुर्गाणि विश्वाः पुरुश्च पृथ्वी बहुलान पृथ्वी भवा तोकायतनया ऋषियोः विश्वानन्दो दुर्गः जातवेदसिंहं नावादुरितावपरशे अग्ने त्रिपन्मनसा गृहाणो अस्माकं बोध्यविता नमो नः कृतनाचित् पुंसहमानमुद्रमक्तिकुं भुमेम परमात् सदस्थात् सनः परशतति दुर्गाणि विश्वाक्षामद्देवो अतिवितादिभिः प्रत्नोषिकवीड्यो अध्वरेषु सराज्यहो धारभ्यशसत्सि स्वाञ्चाग्ने तुलमं विप्रयस्वास्मभ्यञ्जसौभगमाजिजस्व गोभिरजुष्टमयिजो निषिक्तं तवेन्द्रविष्णोर्वसुञ्जनेम नाकस्य पृष्ठमपि सम्पदानो वैष्णवेर्लोकभिमादयन्ताम् आप्याहिनाय विद्महे पुण्यकुमारि धीमहि तन्नोर्विप्रचोदयात् ॐ भूर्भुवस्वाग्नि रामचन्द्रदेवताभ्यो नमः अमृताभिषेकोऽस्तु शान्तिः पुष्टिस्तुष्टिः शास्तु ओम भूर्भुवस्वाहाभ्यो नमः महाभिषेकस्नानं समर्पयामि अभिषेकस्नानानन्तरेण माङ्गलिकस्नानं समर्पयामि नर्यप्रजां मे गोपाय मृतस्काय दीपसे जातान्यनिशमानाञ्च अमृते सत्ये प्रतिष्ठिता ओम भूर्भुवस्वाहाभ्यो नमः सुप्रतिष्ठितमस्तु युवं वस्त्राणि मे प्रसादे युवोरच्छिद्रामन्तवो हस्तगाः अवातिरथमनृतान् विश्वारुतेन विष्णावदनासचेते ओम भूर्भुवस्वाहाभ्यो नमः वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासवस्त्रं समर्पयामि वस्त्रोपवस्त्रान्ते आचमनीयं समर्पयामि श्रीखण्डं चन्दनं दिव्यं लब्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चन्दनं प्रतिगृह्यताम् ॐ भूर्भुवस्वः श्रीरामचन्द्रदेवताभ्यो नमः विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि अक्षतास्तण्डुलाशुभ्रः कुङ्कुमेन विराजिताः मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वर ॐ भूर्भुवस्वः श्रीरामचन्द्रदेवताभ्यो नमः सर्वालङ्कारार्थे अक्षतां समर्पयामि हरिद्रास्वर्णवर्णाभः सर्वसौभाग्यदायिने सर्वालङ्कारमुख्याहि देवीं प्रतिगृह्यता हरिद्राचूर्णसंयुक्तं कुङ्कुमं काव्यदायकं वस्त्रालङ्करणं सर्वं देवीं प्रतिगृह्यता ॐ भूर्भुवस्वः श्रीरामचन्द्रदेवताभ्यो नमः हरिद्रादिकुङ्कुमं सकलसौभाग्यद्रव्ये समर्पयामि आगे एकदम ठेवतो मी बघ ट्रायपॉड
माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादि वै प्रभो व्याहृतानि पूजार्थ पुष्पाणि प्रतिरुह्यतानि हेमन्तिकापकलितं भगवान्नाद्यैः तुम्नागजानि करवीररसालपुष्पैः बिल्वप्रभातीः पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद समर्पयामि सुंठवड्याचं नैवेद्याला आहे ओम श्री रामाय नमः ओम रामभद्राय नमः ओम रामचंद्राय नमः ओम शाश्वताय नमः ओम राजीवलोचनाय नमः ओम श्रीमते नमः ओम राजेन्द्राय नमः ओम रघुपुंगवाय नमः ओम जानकीवल्लभाय नमः ओम जयित्राय नमः ओम जितामित्राय नमः ओम जनार्दनाय नमः ओम विश्वामित्रप्रियाय नमः ओम शांताय नमः ओम शतत्राणतत्पराय नमः ओम वायुप्रमथनाय नमः ओम कात्मिने नमः ओम सत्यवादी नमः ओम सत्यविक्रमाय नमः ओम सत्यव्रताय नमः ओम व्रतधराय नमः ओम सदाहवदाश्रिताय नमः ओम कौसल्येयाय नमः ओम खरध्वंसिने नमः ओम विराधवधपण्डिताय नमः ओम विभीषणपरित्रात्रे नमः ओम हरकोदण्डखण्डनाय नमः ओम सप्ततारप्रभेत्रे नमः ओम ताटङ्ककाय नमः ओम वेदान्तसाराय नमः ओम वेदात्मने नमः ओम भूषणत्रिशूलहस्ते नमः ओम त्रिमूर्तये नमः ओम त्रिनाथकाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम त्रिलोकात्मने नमः ओम त्रिलोकरक्षकाय नमः ओम धन्विने नमः ओम दण्डकारण्यकर्तनाय नमः ओम पितृभक्ताय नमः ओम वरप्रदाय नमः ओम जितेन्द्रियाय नमः ओम जितक्रोधाय नमः ओम जितमित्राय नमः ओम जगद्गुरवे नमः ओम सुमित्राभक्तसेविताय नमः ओम सर्वदेवाधिदेवाय नमः ओम मायामारिचहन्त्रे नमः ओम महादेवाय नमः ओम महाभुजाय नमः ओम सर्वदेवस्तुताय नमः ओम सौम्याय नमः ओम ब्रह्मण्याय नमः ओम महायोगिने नमः ओम महोदराय नमः ओम महापुरुषाय नमः ओम श्रीरामचंद्राय नमः ओम गुरुभस्वाले रामचंद्रदेवताभ्यो नमः यथा प्राप्त तुलसीदलपुत्रं समर्पयामि गुरुजी वस्त्र यातून थोडं खाली घेता का चेहरा झाला हां चेहरा नवीन पेट्रोल नाही तो आणतो वनस्पतिरसो
कोणाला वाजवायला ओम भूर्भुवस्सुः रामचन्द्रदेवताभ्यो नमः दीपं दर्शयामि काय हवं हेलो नैवेद्यं गृह्यतां देवभक्तिं नैवेद्यं करोति पूर्णमेव वन्देहे पञ्चपरामजं शर्करा खण्डकाचार्य दधि क्षीरभृतानि च आहारं पञ्चभोज्यं च नैवेद्यं प्रदक्षिणां ओम भूर्भुवस्सुः श्रीरामचन्द्रदेवताभ्यो नमः नैवेद्यार्थे आसादितनैवेद्यं सर्वविकार नैवेद्यं समर्पयामि ओम गृहाण परमेश्वर अमृतायता ओम प्राणाय स्वाहा ओम पानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा कामदिक्वैर्पणे नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि नैवेद्यं नैवेद्यं ओम प्राणाय स्वाहा ओम पानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा उत्तरापोषणं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि ओम भूर्भुवस्सुः श्रीरामचन्द्रदेवताभ्यो नमः करोदर्शनार्थे पुष्पचन्दनं समर्पयामि मुखवासार्थे पूगीफलताम्बूलं समर्पयामि सुवर्णपुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि फलार्थे महानारिकेलफलं च समर्पयामि नमस्करोमि अस्तु श्रीः मङ्गलानि भवन्तु सुखकरतानि महरता भरता विघ्नानि भवति सर्वङ्गे सुन्दर प्रतिबिम्बुराजे कंठे महावताहराजे मंगलमूलते दर्शनमत्रे मानवतामनादुरति
वाली भुवनी त्राहितला आनुराजी रूढ़ी घेरुनी जाला जय देव निजगोधारा परमात्मे आरती सत्वावे आरती परिपूर्ण कामा जय देव श्री सोनर जीविका मनुनी जय धारे कौमुखे रघुनाथा आनंदे मोहने वैरत्य भरता आरती खेमुनि आदि कौसल्या माता जय देव निजगोधारा परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव नाहतध्वनि गरजति गोपार अथरा पद्मे वामरकर्णे भुक्भुक्तार आयाद्धे काले पुनर्भुनार भक्ति होता आहे आनंद होना जय देव गोधारा परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव सदसंभागवनी हजार भुरेर सोहं भावे तया पूजा उपचार करती मारती वत्यंत गजर माधवदास स्वामी पाठवाना विद्वान देव निजगोधारा परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव सुमहरिनाथ महरिनाथ निर्मल एकात्ता कमल दहना दहना वाणी कमलथा हरे ब्रह्मादि हंस आनंदा छोटू अम्हादुल भजय गोपामुना जय देव जय करुणाकरा भारती ओवाडो सद्गुरु माहेरा जय देव महादेव माहेरा विश्राम देधाव सद्गी अर्धी लाभ बोलोने भाव सद्गुरु प्रसाद सुलभ उपाय रामी राम दासा भरदाभाव जय देव जय करुणाकरा भारती ओवाडो सद्गुरु माहेरा जय देव कर्पूर गौरहं करुणावतारं सौदारतारं भुजगेन्द्रहारं सदा भवं भवानी वैदं स्वामी हलिन्नुनङ्गणमन्दिरकरणाडुरानपाहिनरुपपुषे समे अलिङ्गन अनन्तपूजन भवे उवारिन भवेन नाम त्वमेव महानादिका त्वमेव बन्धुरसखा त्वमेव विद्याश्रवणं त्वमेव सर्वं ममेव देव कायेन वाचा मन्त्रेन्द्रियेण वा बुद्ध्यात्मना वा ब्रह्मविष्णुभावा सर्वं परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवनारायणं वृषदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे मंगलमूर्ति गणपति बप्पा सियावर रामचंद्र की ओम भगवद्वादी रामचंद्र देवताभ्यो नमः कर्पूरार्तिक्य महानीराजनं संदर्शयामि दिव्यरक्षां धारयामि इन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमिदं वातेन सकरेण रक्षां धारयामि प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा वा अपां पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति ओम गणानां वा गणपतिगुं भवामहे कविनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्वधानं शृण्वन्तोदिभिस्सेदसादनं ओम मूर्धानं दिवो अरतिं पृथिव्या वैश्वानरं जातमग्निं कविगुं सम्राजपतिजनानां भासन्तापात्रञ्जनयं देवाः ओम षड्डे विष्णुवासः कृणोमि तन्मे जुषस्वजविष्टहव्यां वर्धान् स्वस्तिभिस्सदानः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो भजं वै श्रवणाय गुरमहे समे कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठो राज्यं महाराज्यमाधिपत्यमयो समन्तवरजायि स्यात् सार्वभौमः सार्ववायुषः अहङ्कारा परार्धात् पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकराळिदीपदप्यशश्लोकोऽभिगीनो मरुतः परिवेष्टानो मरुत्तस्यावसङ्गृहे आविक्षुतस्य कामप्रेर्विश्वे देवास्सभासस इति ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ महालक्ष्मीय विद्महे विष्णुपत्नीय धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गः प्रचोदयात् ॐ सच्चिदानन्दाय विद्महे पूर्णबोधाय धीमहि तन्नः सद्गुरुः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्सः रामचन्द्रदेवताभ्यो नमः वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि नमस्करोमि
यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणपदे पदे अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतासु गतपत्यः पुण्याहं तव दर्शनात् नमः सर्वहितार्थाय जगदाधारहेतवे साष्टाङ्गोऽयं प्रणामस्ते प्रयत्नेन मया कृतः सगळ्यांनी हात जोडायचे प्रार्थना करायची देवाची सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा बढावा उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हे चिताता ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या ठिकाणी निज रूप तुझे मीठे वितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाज दोन्ही जय जय रघुवीर समर्थ सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सियावर रामचंद्र भगवान की जय काका काका हातातच धरता 2 मिनिट हातातच धरा. नमस्कार मंडळी. हो. सर्वप्रथम एवढ्या सुंदर रीतीने आणि शास्त्रोक्त पूजा सांगितल्याबद्दल आपल्या सर्व ठेवलं परिवाराला अक्षता. आपण मला एक. धन्यवाद देऊया आणि या तामण ठेवण्यासाठी. सणाला आपण ते साक्षीदार होतोय. मंत्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप्छन्दः सीताशक्तिः श्रीमद्धनुमानकीलकं श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे जपे विनियोगः अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं गीतं वासोपसारणं नवकमलदलस्पर्शनेत्रं प्रसन्नं वामाङ्गारुभूषिता मुखकमलविललोचनं नीरदाभम् नानालङ्कारदीप्तं दधतपुरजटा मण्डनं रामचन्द्रं ध्यानं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासितूणधनुरबाणपाणिं नक्तिञ्चरान्तकं स्वलीलया जगत्रातु माविरभूतमजं विभुं रामरक्षां वडेत्प्राज्ञः पापब्धिं सर्वकामदा शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दृढपातो विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पादुमगत्रादां भवसौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधः पातो कण्ठं भरतवन्दितः स्कन्धो दिव्यायुधः पातो भुजो भग्नेशकारमुखः करौ सीतापतिः पातो हृदयं जामदध्यजित मध्यं पातु करध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातो सख्यनी हनुमत्प्रभुः ऊरो रघोत्तमः पातो रक्षः खलु विनाशकृत जानुनी सेतकृत्पातो जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रेयः पातु रामोऽखिलं वपुः एतामरामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् सजला यः सुखी पुत्री वितजी भवेत् पातालभूतलव्योमाचारणश्छद्मचारिणः तद्द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति भास्करम् नरो नृप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति जगज्जयित्रेकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य करस्थात् सर्वसिद्धिः वज्रपञ्चरनामेनयो रामकवचं स्मरेत् अव्याहताद्यः सर्वत्र लभते जयमङ्गलम् आधिष्ठवाञ्छिता स्वप्ने राम रक्षामि मामहरः तथा लिखित्वान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदा अभिरामस्त्रिलोकानां राम श्रीमांसनः प्रभुः तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारौ महाबलो पुण्डरीकविशालाक्षौ चिरकृष्णाजिनाम्बरो फलमूलाहिनौ तान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैवौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्यतां रक्षः कृनिहन्तारौ त्राजेतां नो रघोत्तमौ आतसज्जतनुषा स्पृशा वक्षजा शुभनिषङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावकृतः पथिसदैव गच्छतः सन्नद्धः कवचे खड्गे चापबाणधरो युवा गच्छन्मुदोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः रामो दाशरथिशूरो लक्ष्मणा
रामानुजरोपदे काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुवत्तमः वेदान्तवेद्यो युक्तेजः पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभ श्रीमान् प्रमेयपराक्रमः इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तश्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामं दूरवादश्यामं पद्माक्षं पीतभासुतं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैरस्ते संसारिणो नरः रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतावती सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धशूलं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुवरतिलकं राघवं रामचारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय भेदसे रघुनाथाय नाथाय सीताय अस्पतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्रचरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रचरणौ मनसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्रचरणौ शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं जीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्दं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुतितुल्यवेगं प्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये पूजं तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् अर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुमतां अर्जनेयमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणिसदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहतानि शासनमो रामाय तस्मै नमः रामास्ति परायणं वरदनं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयस्सदा भवतुले भो रामभामुद्धर राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वराणे श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं प्रभो श्री सीतारामचन्द्रार्पणमस्तु भीमरूपी महारुद्रा वज्रहनुमानमारुति वनानि अंजनी सुता रामदूता प्रभञ्जना महाहरि प्राणदाता सकला कूटमेवये सौख्यकारे दुःखहारे दूतवै खडकायका दीननाथ हरे रूपा सुन्दरा जगदन्तरा पातालदेवता हन्ता भौतिसिन्धुर्लेपना लोकनाथ जगन्नाथ प्राणनाथ पुरातना पुण्यवन्ता पुण्यशीला पावना परितोषका भजाङ्गे कुलदीर्बाहो आवेशे लोटलाभरे काळाग्निकाळरुद्राग्नि देवता कापति भजे ब्रह्माण्डे माहिले नेडो आवळे तत्तमङ्गदे नेत्राग्निकाळराकाळभुकुटी काटिलावळे पुच्छते मुरुडे माता किरणे कुण्डले वरे सुवर्णकटिकासोति घण्टा किङ्किणिनागरा ठकारे पर्वतानि सानेटका सदपातुलो चपलाङ्कमहता मोठे महाविद्युल्यते वरे कोटिचा कोटि उड्डाणे धेपावे उत्तरे करे मंद्रादिसारिका त्रोणो क्रोधे उत्पाटलावळे आडिला मागुदीने ला आनागेला मनोगदे मनासे डागले मागे गतेसे तृणनासे अनुपातो ब्रह्मांडा एवडा होत जातसे पचासी तृणा कोठे मेरुबाम तारधाकुटे ब्रह्मांडा भवते वेणे वत्रपुच्छे गुरुशके पचासी तृणा कैचे ब्रह्मांडे महदासे आरक्तुले क्लेडोडा व्यासले सूर्यमंडला वाढता वाढता वाढे भेदले शून्यमंडला धनधान्य पशोरथे पुत्रपौत्र समग्रहे पावती रूप विद्यादि स्तोत्र पाठे करोनिया भूतप्रेत समुदादि रोगव्याधि समस्तहि नासते तूर्ति चिंता आनंदे भीमदर्शने हे खरावं राश्लोके लाभले शोभलेवरे दृढधे हो दिसुधे हो संख्यात चन्द्रकलागुणे रामदासे अग्रगण्यो कपिकुलासमण्डनो रामरूपी सुन्दरात्मा दर्शने दोषनासते इति श्रीरामदास मारुति स्तोत्रं सम्पूर्णं प्रभो श्री सीतारामचन्द्रार्पणमस्तु शुभं भवतु
लेन्सला बोट लावतो. शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिकी सारखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा गुणारंभ आरंभ तो निर्गुणांचा नमो शारदा मूळ चत्वार वाचा कमुबंध आनंदरा या राघवाचा मना सज्जना भक्ती पंथेची जावे तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे जनी निन्यते सर्व सोडून द्यावे जनी वंद्यते सर्व भावे करावे प्रभाते मनी राम चिंतित जावा पुढे वैखरी राम आदी वदावा सदाचार हा घोर सांडून येतो जनी तोचितो मानवी धन्य होतो मना वासना दुष्ट कामा रे मना सर्वथा पाप बुद्धी नको रे मना धर्मता नीती सोडू नको मना अंतरी सार विचार राहो मना पाप संकल्प सोडून द्यावा मना सत्य संकल्प जीवी धरावा मना कल्पना ते नको विषयांची विकारे घडे हो जनी सर्व चीची नको रे मना क्रोध आखेदकारी नको रे मना कामना ना विकारी नको रे मना लोभ हा अंगीकारू नको रे मना मत्सरू दंभ भारू मना श्रेष्ठ दारिष्ट जीवी धरावे मना बोलणे नीच शोषित जावे स्वय सर्वदा नम्र वाचे वदावे मना सर्व लोकांशी ये जीव वावे देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी मना सज्जना हेची क्रिया धरावी मना चंदनाचे परित्वाची जावे बरी अंतरी सज्जनानी गवावे नको रे मना द्रव्य ते पुढीलांचे अति स्वार्थ बुद्धी नरे पाप साचे पुढे भोगणे पाप ते कर्म खोटे न होता मना सारिखे दुःख मोठे सदा सर्वदा प्रीती रामी धरावी सुखाची स्वय सांड जीवी करावी तेहे दुःख ते सुख मानित जावे विवेके सदा सस्वरूपी भरावे जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारे मना तुझी शोधून पाहे मनाद्वांचिरे पूर्व संचित केले तया सारिखे भोगणे प्राप्त झाले मना मानसी दुःख आणू नको रे मना सर्वथा शोक चिंता नको रे विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी मना सांग पारावणा काय झाले अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले म्हणून उडी वासना सांडवेगी वळे लागला काळ हा पाठी लागी जीवा कर्म योगे जनी जन्म झाला तरी शेवटी काळ मोठी निमाला महाथोर ते मृत्यूपंथेची गेले किती एकते जन्मले आणि मेले मना पाहता सत्य हे मृत्यूभूमी चिता बोलती सर्व ही जीवमी चिरंजीव हे सर्व ही मानिताती अकस्मात सांडून या सर्व जाती मरे एक त्याचा दुजा शोक वाढे अकस्मात तोही पुढे जात आहे पुरे ना जनी लोभ रे क्षोभ द्याते म्हणून जनी मागुता जन्म घेते मनी मान
अव्यर्थ चिंता वाहते अकस्मात होणार होऊन जाते घडे भोगणे सर्व की कर्मयोगे मती मंद देखी गमानी नियोगे मना राघवे विन आशा नको रे मना मानवाची नको कीर्ती तुरे जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे तया वर्णिता सर्व ही शाख्यमाणे मना सर्वथा सत्य सांडू नको रे मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे मना सत्य ते सत्य वाचे वदावे मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे बहु हेंपुटी होय जे माये पोटी नको रे मना यातना तेची मोठी विरोधे पचे कोंडिले गर्भवासी अधुमुख रे दुःख त्या बाळकासी मनाची शते ऐकता दोष जाती वती मंदते साधना योग्य होती सडे ज्ञान वैराग्य सामर्थ्य अंगी म्हणे दास विश्वासता मुक्ती भोग जय जय रघुवीर समर्थ त्यात शुद्ध नवमी तिथी गंधयुक्त तरी वात उष्ण हे किती दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला राम जन्मला सखी राम जन्मला राम जन्मला ग सखी राम जन्मला कौसल्या राणी हळू उघडी लोचने टिपून जाय माय स्वतः पुत्र दर्शने ओघळले आसु सुखे कंठ दाटला ओघळले आसु सुखे कंठ दाटला राम जन्मला ग सखी राम जन्मला राम जन्मला ग सखी राम जन्मला राजगृही येई नवी सौख्य पर्वणी पानावन हंबरल्या धेनु अंगणी तुंदुबीचा नाद तोच तुंद कोंडला तुंदुबीचा नाद तोच तुंद कोंडला राम जन्मला ग सखी राम जन्मला राम जन्मला ग सखी राम जन्मला धन्यवाद उच्चारिता राम उच्चारिता राम उच्चारिता राम ओय पापक्षय उच्चारिता राम ओय पापक्षय पुण्याचा निश्चय पुण्याचा निश्चय
उच्चारिता आरंभी वंदिना अयोध्येचा राजा आरंभी वंदिना अयोध्येचा राजा पुण्यभूमी पुण्यवंतासी पुण्यभूमी पुण्यवंतासी आठवे पुण्यभूमी पुण्यवंतासी आठवे पापियांना आठवे पापियांना आठवे काही केल्या आरंभी वंदिना अयोध्येचा राजा आरंभी वंदिना अयोध्येचा राजा काही केल्या तुझे काही केल्या तुझे मना पालटीना मना पालटीना काही केल्या तुझे काही केल्या तुझे मना पालटीना मना पालटीना दास म्हणे जना दास म्हणे जना सावधाना आरंभी वंदिना अयोध्येचा राजा आरंभी वंदिना अयोध्येचा राजा भक्ताची आकाजा भक्ताची आकाजा पावत असे आरंभी वंदिना अयोध्येचा राजा आरंभी वंदिना अयोध्येचा राजा स्वभक्तचित्तरञ्जनं
बड़ी देर भई, बड़ी देर भई, कब लोगे खबर मोरे राम, कब लोगे खबर मोरे राम। बड़ी देर भई, बड़ी देर भई। कहते हैं तुम हो दया के सागर, फिर क्यों खाली मेरी घागर। झूमे झूमे कभी ना बरसे, ऐसे हो तुम भगवान, कैसे हो तुम भगवान। हे बड़ी देर भई, बड़ी देर भई, कब लोगे खबर मोरे राम, कब लोगे खबर मोरे राम। फिर बेटे बन जाओगे, आप ही छलिया कहलाओगे। मेरी बात बने ना बने, हो जाओगे तुम बदनाम, हो जाओगे तुम बदनाम। हे राम, हे बड़ी देर भई, बड़ी देर भई, कब लोगे खबर मोरे राम, कब लोगे खबर मोरे राम। चलते चलते मेरे पग हारे, आई जीवन की शाम, कब लोगे खबर मोरे राम। बड़ी देर भई, बड़ी देर भई। थैंक यू। विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी। विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी। प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी। गुलाल उधळुनी नगर रंगले, भक्तगणांचे थवे नाचले। राम भक्तीचा गंध दरवळे, राम भक्तीचा गंध दरवळे। गुढ्या तोरणे घरोघरी ग घरोघरी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी। आला राजा अयोध्येचा, अयोध्येचा सडा शिंपिला। प्राजक्ताचा सडा शिंपिला, प्राजक्ताचा सनई गाते मंजुळ पाणी। आरती ओवाळते नारी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी। श्रीरामाचा गजर होनी, गजर होनी, पावन त्रिभुवन झुकते चरणी। पावन त्रिभुवन झुकते चरणी। भक्त रंगले कुणी गायनी, भक्तियुगाची ललकारी ग ललकारी। प्रभु आले मंदिरी, आले प्रभु
जय पताका श्रीरामाची झळकते अंबरी प्रभु आले मंदिरी ओ प्रभु आले मंदिरी आले प्रभु आले मंदिरी हे महाजन वगैरे यांनी ठरवलं की अभ्यंकरनं हे द्यावं पूजेसाठी मान हे सन्मान दिला त्याच्याबद्दलही आपले आभार आहे. अभ्यंकर काकांनी पुढे येऊन पूजा केली. त्यांचं ज्यांनी या ठिकाणी आपल्याला कॉपरेट केलं त्या सगळ्यांचं, सर्व रामभक्तांचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि ज्यांनी आपापली थोडीशी गैरसोय स्वीकारून आपली पार्किंग उपलब्ध करून दिली त्या सर्वांचे एकदा कमिटीतर्फे मी आभार मानतो. धन्यवाद. सर्व रामभक्तांनी जेवणाचा आनंद घ्यावा. शंकर